नेपाःया दकलय् तःधिकःम्ह चाया बुद्ध मूर्ति दुगु महाबौद्ध महाविहारया छचाःखेरं कलात्मक पःखाः निर्माण याःगु दु। येँया महाबौद्ध टोल विकास तथा व्यवस्थापन समितिया ग्वसालय् बिहिबाः जूगु ज्याझ्वलय् येँ महानगरपालिकाया प्रमुख बालेन्द्र शाहं पःखालय् तयातःगु सिजःपौ उलाः उलेज्या यानादीगु खः। बुद्धबोधौ दधिमनः सक्षते। ज्याझ्वलय् महाबौद्ध टोल विकास तथा व्यवस्थापन समितिया अध्यक्ष दीपकलाल प्रधान, महाबौद्ध संरक्षण समितिया अध्यक्ष संघरत्न शाक्यं महाबौद्ध महाविहारया इतिहास व कलात्मक पःखाःया निर्माणया बारे नवानादीगु खः। सौन्दर्य दयेकेत झीसं थ्व सौन्दर्य यायेत झीसं एक वर्ष निसें थ्व प्रारम्भ याना कलात्मक तरिकां थ्व पःखाः पिखाः फुक्कं थन क्वय्‌यु लः वनीउपति तयाः फुक्कं थ्व न्हू तरिकां दय्‌काउ। न्हू जीर्णोद्धार, मन्दिर जीर्णोद्धार मखु, थ्व सौन्दर्ययु पिने पिनेयु चाहिँ झीसं निर्माण याना थौं चाहिँ सम्पन्न याना। अले थौं चाहिँ मेयर साहेबयु पाखें उद्घाटन यायेत्यना। थौं स्वयाः चाहिँ 1500 दँ न्ह्यः मानदेव जुजु, मल्लकालीन जुजु मानदेवया छय् बसन्तदेवया पालय् चाहिँ रविगुप्त धाःम्हस्यां 20 वर्ष तुकाः चाहिँ थ्व बाहाः निर्माण याःगु खः, मखु ला। थ्व नेपाःया दकलय् तःधिकःम्ह बुद्ध धकाः चाहिँ थन चाहिँ आः संसारय् व्याप्त जुयाच्वंगु दु। नेपालय् चायाम्ह दकलय् तःधिकःम्ह बुद्ध धकाः चाहिँ थ्व धयातःगु दु। चायाम्ह बुद्धलय् दकलय् तःधिकःम्ह बुद्ध का। अले चाहिँ छु धाल धाःसा थ्व भगवान बुद्ध थ्व विराजमान त सांस्कृतिक दृष्टिकोणं, ऐतिहासिक दृष्टिकोणं, पर्यटक दृष्टिकोणं नं तसकं हे महत्त्वपूर्ण थाय् का। कन्हय् सुनानं चाहिँ थ्व बाहाया बारे न्यन धाल धाःसा थ्वयु महत्त्व तसकं तःधं दु। थ्व चाहिँ आः थन विराजमान जुयाच्वंम्ह बुद्ध धइम्ह पति अक्षोभ्य बुद्ध का। अक्षोभ्य बुद्धयु वर्ण चाहिँ वँचुगु जुइमाःगु का। वास्तवय् थ्व वँचुगु मजुसें ह्याउँगु छाय् जुल, अले थन चारचारकुन्यु चाहिँ छाय् तइतल धइम्ह पति छगू प्रश्न चिन्ह न्ह्यःने वइच्वंगु दु का। अले व छाय् धायेबलय् न्हापा चाहिँ भगवान बुद्धं चाहिँ पहाडया च्वकाय् चाहिँ थय्‌क चाहिँ शहरय् स्वःबलय् चाहिँ फुक्क बुँइ चाहिँ चक्कं चक्कं जक थाय् दइच्वंनि। थथे फुक्कसियु मन थथे चक्कनेमा धकाः चाहिँ वसपोलं चाहिँ थःगु चाहिँ चीवरय् चाहिँ प्यकुं प्यकुं लाक तयाः व चीवर पुना बिज्याःगु धइगु किंवदन्ती दु का। झीसं धायेबलय् बुद्ध, अक्षोभ्य बुद्ध धाइ, तर वँचुगु वर्ण जुइमाःथाय् ह्याउँगु वर्ण गय् जुल धकाः यक्वस्यां चाहिँ न्ह्यसः नं तः। वास्तवय् तथ्य थथे जुयाच्वंगु दु। थ्व बाहालय् चाहिँ 200 वर्ष न्ह्यः थन च्वंपिं ताम्राकारतय्‌सं नं जीर्णोद्धार याःगु धइगु चाहिँ अब शिलालेखय् उल्लेख जुयाच्वंगु दु। अले धात्थें धायेगु खःसा आः थौंया थ्व पुण्य दिनस बुद्ध जयन्ती 2568औं पुण्य दिं स्वंगू समय् चूलाःगु दिं जूलिं थौंया दिनय् तसकं महत्त्वपूर्ण जुलिं थौंया दिनय् चाहिँ थ्व बाहाया संरक्षण यायेगु लागि चाहिँ गु थ्व कलात्मक पःखाः ग्वयाः लांलां बिक थ्व दय्‌काः सिधय्‌काः थुकित थौंया दिनय् चाहिँ झी नगर प्रमुख बालेन्द्र शाहपाखें चाहिँ उलेज्या जुइत्यंगु दु। ज्याझ्वलय् पःखाः निर्माणया लागि ग्वाहालि याःपिन्त हनापौ नं देछाःगु खः। हाम्रो यस वडाका स्ट्रक्चर डिजाइनदेखि लिएर सबै चिजमा सहयोग गरिदिनुहुने, सबैमा काम गर्नुहुने। प्रमाणपत्र गर्दछु। सृष्टि कंसाकारज्यू चाहिँ अहिले गर्दछु। हामीले एउटा हामीले क्यालेन्डर पनि हामीले निकालेको छौँ, त्यसको लागि चाहिँ विमोचनको लागि चाहिँ म अनुरोध गर्दछु। धन्यवाद।